हमार बेटा अच्छा खासा बोलत रहे सर, गाना भी गा लेत रहे, स्कूल के हर प्रतियोगिता में अव्वल आवत रहे सर। लोग तो यहाँ तक कहत रहले कि बड़ा होखला के बाद ही बहुत बड़ा गायक बनी। ओकर गला में एक छोटा सा गांठ हो गई रहे सर। डॉक्टर ऑपरेशन करवावे के कहलस, कोझिकोड मेडिकल कॉलेज लेके गए रहनी सर। ऑपरेशन के बाद गांठ के साथे ओकर आवाज भी चल गई। ओकर बाद ओकर पढ़ाई, गाय के सपना सब खत्म हो गए सर। कब भइल रहे ये ऑपरेशन? 1989 में भइल रहे सर, तब वो 10वां में पढ़त रहे सर। कृष्णा दास के कौन हो? नया फोटो बा का? अभी लेके आवत नहीं। 1989 कालीकट मेडिकल कॉलेज, एनाटॉमिक डिसेक्शन हॉल, कालीकट मेडिकल कॉलेज। सर, हो सकेला हमने यही आदमी के ढूंढा तानी। सर, यहाँ हमार बेटा